घरे तोरा जाई हमरो के एक टिप चाही। ओ रहन घरे तोरा जाई हमरो के एक टिप चाही। 4 दिन से पहाड़ा करतानी तोरा हो मिले रोजे जात बारू सजिया सुबेरा हो। ओ रहन घरे तोरा जाई हमरो के एक टिप चाही। ओ रहन घरे तोरा जाई हमरो के एक टिप चाही। नुका छुपी कइल तोरे छुटे कइल। हमारा मकई में बारू धराइल नुका छुपी कइल तोरे छुटे गइल। चल तोरा माई से कहे में हमरो के एक टिप चाही। ओ रहन घरे तोरा जाई हमरो के एक टिप चाही। राइटर इतिहास के रउआ हमरा के छोड़ दी। नीतीश चौधरी के रउआ हमरा के छोड़ दी। अभी सुन हमरा के चाही। ओ रहन घरे तोरा जाई ओ रहन घरे तोरा जाई हमरो के एक टिप चाही। रे दे डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।